त संगवारी हो, आप मन ला एक स्पेशल चीज दिखात हंव, ये तरिया हे, ये तरिया के पानी निकले के जगह, वो एक ठन रुख हे, रुख के ऊपर पेंदी हे, वो पेंदी वाले निकलथे पानी ह। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त संगवारी हो, एक बार फिर से स्वागत हे आप सबो झन के एक नवा ब्लॉग वीडियो म। त संगवारी हो, अभी मैं ढिले हंव छेरी अउ ठाड़े हंव तरिया मेड़ में। अउ ये हरे हमर गांव के गुड़ी भाटा के तरिया। त संगवारी हो, आप मन ला एक स्पेशल चीज दिखात हंव, ये तरिया हे, ये तरिया के पानी निकले के जगह, वो एक ठन रुख हे, रुख के ऊपर पेंदी हे, वो पेंदी वाले निकलथे पानी ह। चलो आप मन ला दिखात हंव। तो ये हरे वो जगह, ये दे आप मन देख सकत हो। अब ये रुख, मोहा रुख रहिसे, पेंदी रहिसे, अउ वो जो तालाब दिखात रहे हों ना, वही वहाँ के पानी ह ये साइड निकलथे। अब देख कतिक जोर से निकलत हे ते। अब ये अड़िक बड़ रहिसे रे, मोहा रुख हरे, मोहा के पेंदी हरे हे, त एकर बर पानी निकलथे अउ ये साइड बोहाथे। अउ ये हरे तरिया मेड़, ये तरिया मेड़ हरे। तो चलो आप मन ला तरिया के नज़ारा दिखात हंव। ये हरे, अतना नहीं भरे, लेकिन ये साल बहुत ज़्यादा भरे हे पानी। तो आप देख सकते हो, ये इतना बड़े हे बांध, बांध बोल सकते हो, लेकिन तरिया हरे। ऐसे कुछ नज़ारा हे। अउ ये हे कि हमर गांव के टीमसी गुडरा। वाओ, ब्यूटीफुल। अब मौसम बनात हे, पानी गिरही तइसे लागत हे। घाम घला सेके हे अउ मौसम घला बनात हे, पानी गिरे के फुल संभावना हे। अउ ये हरा छेरी चिल्हर पार्टी में। अउ हमर गांव के गौठान के चरवाहा बइला चरात हे वहाँ दे। तेला आप मन देख सकत हो। तो संगवारी हो, चैनल में पहली बार आए हो तो चैनल ला सब्सक्राइब कर देहो अउ बेल आइकन के घंटा ला भी दबा देहो, ताकि मोर आगे आने वाले वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहले आप मन ला मिले अउ आप मन पहली देखव। तो संगवारी हो, आज के वीडियो में बस अतने रहन दे, मिलथन नवा ब्लॉग में, नवा वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।